जय श्री राम जय हनुमान। प्रिय भक्तबृंदरा, पंचमुखी हनुमानजीर एकटी गुप्त मंत्र आपनादेर जानाबो, जे मंत्र अनेकेई हयतो जानेन ना। এই মন্ত্রের দ্বারা पंचमुखी हनुमानजीर ध्यान करा हয়ে থাকে। এই মন্ত্রকে तांत्रिक मंत्र বলা যায়। पंचमुखी हनुमानजीर ध्यान करবার জন্য এই মন্ত্রের ব্যবহার করে থাকেন। এই মন্ত্রের ধ্যান প্রত্যেকেই করতে পারেন। শ্রী पंचमुखी हनुमानेर प्रत्येकटी मुखेर तात्पर्य रयेछे। सेई पाँचटी मुखेर प्रशंसा करा हयेछे এই মন্ত্রে। এই পাঁচটি মুখের तात्पर्य हलो श्री हनुमान पूर्व दिके मुख करे आছেন। তিনি মনের পবিত্রতা এবং সাফল্য প্রদান করে থাকেন। নিসিংহ অর্থাৎ দক্ষিণমুখী যে মুখটি আছেন তিনি বিজয় এবং নির্ভীকতা প্রদান করে থাকেন। পশ্চিমমুখী গরুর কালা জাদু ও বিষ দূর করে থাকেন। উত্তরমুখী বরাহ সমৃদ্ধি সম্পদ বর্ষণ করে থাকেন। হয়গ্রীব মুখ আকাশের দিকে অর্থাৎ ঊর্ধ্ব দিশায় যেটি আছে সেই মুখটি জ্ঞান বুদ্ধি এবং সৎ সন্তান প্রদান করে থাকেন। অর্থাৎ পঞ্চমুখী হনুমানজির আরাধনায় সমস্ত কিছুই পাওয়া সম্ভব। অর্থ, ধন, সম্পত্তি, বুদ্ধি, বিদ্যা, এছাড়া বিভিন্ন রকম কালা জাদু সমস্যা, শত্রুনাশ, নির্ভীকতা, আত্মবিশ্বাস, পবিত্রতা, সাফল্য সব দিক দিয়ে উন্নতি লাভ করা সম্ভব পঞ্চমুখী হনুমানজির এই শক্তিশালী মন্ত্রের প্রভাবে। তাহলে চলুন আমরা প্রত্যেকেই অন্তত 15 মিনিট শ্রবণ করি মন দিয়ে এই মন্ত্র। ওম নমঃ শিবায়। জয় সীতারাম সীতারাম, কৃষ্ণ কৃষ্ণ, রাধে রাধে। पंचशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ओम हनुमते नमः। पंचशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। पंचशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ओम हनुमते नमः। पंचशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। पंचशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया
भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीठम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं
ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्थं कपिवरं हृदि भावयामि।
हं हनुमते नमः। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चस्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि।
पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेतं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते
हनुमते नमः। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पंचस्यच्युतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीय भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पंचस्यच्युतमनेका
विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चच्यूतमनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया
भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि। ॐ हं हनुमते नमः। पञ्चशच्युतामनेका विचित्रवीर्यं श्रीशङ्खचक्ररमणीया भुजाग्रदेशं पीताम्बरं मकरकुण्डलनुपुरङ्गं ध्यायेत्तं कपिवरं हृदि भावयामि।